कुल की नारवई हो सै। ओए। पहली बात के माध्यम से बताया प्रेमी सज्जनों, हमारे इस हिंदुस्तान में कुछ साधु संतों के नाम पे बड़ा मजाक बन रहा है। और ये बात है भी सच्चाई, कहते हैं कि पांचों उंगली एक जैसी नहीं होती, सारे साधु संत भी एक जैसे नहीं होते। कुछ साधु संत हैं जिनका जैसा नाम वैसा उनके काम भी है, जैसे कि राम रहीम जी, आसाराम बापू जी, रामपाल जी और राधे माँ भी है बीच में, उनका भी नाम आता है। प्रेमी सज्जनों, लेकिन सच्चाई है कि हर साधु संत एक जैसे नहीं होते। कैसे? पहली बात के माध्यम से कैसे? गुरुजी ने क्या बताया? कैसे दादा? बहुत अच्छे भाई। क्या हुआ? देख साधु नदिया रे, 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 रे। साधु नदिया और पवन की, साधु नदिया और पवन की। कोई जात नहीं हो सै। बेटी खुद से ज्यादा बोले, ये अच्छी बात नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। भेद छिपावन वाली नीति यार के साथ नहीं होती। भेद छिपावन वाली नीति अरे गैर के साथ नहीं होती। देखो दिल में जिसके घात ना हो, दिल में जिसके घात ना हो, असली दिलदार वही हो सै। नजर झुका के चल्या करे, अरे कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे, कुल की नार वही हो सै। ला, ला, ला। ओ, ला, ला, ला। ओ, ला, ला, ला। देख हर जगह यार, हर जगह गोदाम न होता, हर जगह गोदाम न होता। हीरे और नगीनों का, औरत सूरत और भरोसा, औरत सूरत और मोहब्बत, नहीं भरोसा तीनों का। भूखे की जो भूख मिटा दे, वो जमींदार जमीनों का। मात पिता की, मात पिता की करे ना सेवा, यो सै काम कमीनों का। मात पिता की करे ना सेवा, यो सै काम कमीनों का। देख जाणे मोल पसीनों का रे, जाणे मोल पसीनों का रे। असली साहूकार वही हो सै। चल्या करे वो कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो कुल की नार वही हो सै। ओए होए। ये बात, ओ, अरे, क्या बात है। बहुत अच्छे। अभी इस रागनी के अंदर एक लाइन आई थी, औरत, शोहरत और मोहब्बत, नहीं भरोसा तीनों का। वाह। आज की डेट में प्रेमी सज्जनों, सच में ये जो औरत होती, मैं भी एक औरत हूँ, कहते हैं कि अगर समुद्र के अंदर सारी मछली बढ़िया, अगर एक मछली खराब हो तो पूरे समुद्र को बदनाम कर देती है, पूरे समुद्र को बदनाम कर देती है। प्रेमी सज्जनों, औरत जात पे हैं जिन्होंने कति नाम खराब कर दिया। जैसे कि एक अभी आपने सुना होगा, न्यूज पे बहुत देखा होगा, मुस्कान, पति को ही डाल दिया ड्रम के अंदर। नीला ड्रम। नीला ड्रम था वो। हाँ। उसने करी थी लव मैरिज, तो सब लोग नू कह रहे थे, "भाई देख, लव मैरिज करी है, उसका भुगतान तो तन्ने भरना ही पड़ेगा।" यो लव मैरिज का असर है। लेकिन अभी एक नई नई ताजा ताजा खबर आई है, राजा और सोनम। सोनम की तो अरेंज मैरिज हुई थी, उसने देखो अपने पति के साथ में क्या किया। प्रेमी सज्जनों, हमारे जो मर्द जात है वो बहुत ज्यादा, जो हमारे नौजवान हैं वो डरे बैठे हैं कि शादी हम लोग जीवन में करें या ना करें, लेकिन कहते हैं कि पांचों उंगली एक जैसी नहीं होती। प्रेमी सज्जनों, सारी औरतें भी एक जैसी नहीं होती, लेकिन ऐसी ऐसी औरतें भी हमारे इस देश में हैं। प्रेमी सज्जनों, बड़ी शर्म की बात है, बड़ी दुख की घटना है जो आजकल सामने निकल के आ रही है। ये चीज नहीं होनी चाहिए। हर किसी को समझना चाहिए, सोच समझ के फैसले लेने चाहिए जिंदगी के। एक बार जिसके साथ में सात फेरे ले लिए आपका, फिर वही जीवन साथी है। दूसरों के बारे में तो सपने में भी नहीं सोचना चाहिए। आइए, कैसे तीसरी बात के माध्यम से बताया कि जब इंसान जब जिम्मेदारियों में फंस जाता है तो क्या क्या चाहता है, क्या नहीं चाहता, क्या बताया गुरुजी ने? देखो भाई सगाई, हे रे भाई सगाई और कमाई, भाई सगाई ए और कमाई। छूटे तो दुखड़ा हो जा, इज्जत दौलत तबीयत लुट जा, तो मोटा झगड़ा हो जा, घर का सारा बोझ हो सर पे, तो इम्तिहान गहरा हो जा। बाप के कंधे, बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। ए, बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। क्यों दुख में गैल खड़ा हो जा रे। ओए दुख में गैल खड़ा हो जा रे। असली साहूकार वही हो से। ए, वही हो से। झुका के चला करे तो दिल की नार वही हो से। ला, ला, ला। ला, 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 ओ। छोटी सी बात पूछना चाहूंगी, क्या ये भजन समझ में आ रहा है? बढ़िया लग रहा है? आपको भी समझ में आ रहा है जी? बढ़िया लग रहा है? तो एक बार ताली बजा के बता दो। क्या बात है, तम भी बजा दो, थारी कौन सा चूड़ी टूट जांगी। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए प्रेमी सज्जनों, बताया, जब इंसान का जन्म होता है, जब इंसान इस पृथ्वी पर आता है, जन्म लेते ही उसके साथ में हजारों रिश्ते नाते जोड़ दिए जाते हैं कि ये तेरी मम्मी है, ये तेरे पापा है, ये तेरे दादा है, ये तेरी दादी है, ये तेरे चाचा है, तेरी चाची है, तेरी बुआ है, तेरे फूफा है। प्रेमी सज्जनों, लेकिन जब इंसान वो धीरे धीरे बड़ा होता है तो सोचता है कि सारे रिश्ते नातों को मैं लेकर के चलूं, किसी भी रिश्ते के साथ में लड़ाई झगड़ा ना करूं। लेकिन इंसान है प्रेमी सज्जनों, गलतियां हो जाती हैं, किसी के साथ में छोटी छोटी तू तू मैं मैं हो जाती है। लेकिन कवि ने बताया कि कुछ रिश्ते ऐसे होते हैं जिनके साथ में लड़ाई झगड़ा कभी नहीं करना चाहिए। वो कौन से रिश्ते होते हैं? चौथी बात के माध्यम से कैसे गुरुजी ने क्या बताया? हाँ। बहुत अच्छे। क्या बात है। और इस रागनी पर खुश होकर आदरणीय सरपंच साहब रमेश स्वामी जी 100 रुपए देकर हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं, पर जोरदार ताली। और ये 100 रुपए आदरणीय मुकेश कुमार जी, सन ऑफ माल सिंह जी, ये भी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, पर जोरदार ताली के लिए बार बार धन्यवाद। आइए भाई उस्ताद। करने से कोई भेद छुपाना अच्छा ना। प्रीत भंवर कहे गुरु अपने से, भेद छुपाना अच्छा ना। अरे रोब दिखाना अच्छा ना रे। ओए रोब दिखाना अच्छा ना रे। पालनहार वही हो से। झुका के चला करे जो कुल की नार वही हो से। नाड़ झुका के चला करे जो कुल की नार वही।